जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त आज हमन आगे हन बाड़ी म, अउ का करे आए हन, मैं बतात हव। रोपा भाजी हे ना, अउ तोड़े आए हन, अउ खेड़हा भी तोड़े ल कहिस का? खेड़हा भी तोड़े ल कहिस। त चला, पहिली हमन ह रोपा भाजी तोड़ लेथन, दिखात आप मन ला, मस्त हो गे एकदम बैक कैमरा से। त ये दे रोपा भाजी पूरा, अउ दे हे भथवा भाजी। नहीं, पूरा नहीं बना। ये रोपा भाजी, चनौरी भाजी भी हे कोई कोई जगह मिक्स। चला टोर लेथन सबला। ये दे दीदी तोड़त हे। ये टोर डरेन, टोर के ले आएन बाल्टी म। अब चला एला निमेरबो। अतका खात हे तभो मोर बहू देखत हे, पुट्ठा ल चाट डरत हे तेला। खाए ल नहीं पावय तइसे। ये म चिपके रहिथे ना, वेस्ट जाथे तेकर से अच्छा चाट ले। सब असली चीज ह ओही म चिपके रहिथे। हाँ, चॉकलेट पूरा। आगी बारे हे ती। आइसक्रीम खात हे, हमू मन खात हन एदे। हम भाजी ल काट लिए हे, अम्मा भी खात हे। ए, तैं कैसे चाटत हस? तैं कैसे चाटत हस? क्रीम लगे हे। देख के महू चाटे हंव। ये ले ले। लूद लूद ले हो गे दे, करम करम नहीं हे। तो अच्छा से फ्रिज में रखे जाथे डब्बा म भर के दुकान वाले मन। हमन डब्बा ल निकाल दे रहे तेखरे ले। हाँ। नानू हर गिरा दिस हे, तुरंत टेप ला खोल दिस डब्बा के। अच्छा लगत हे। आगी मस्त बरे लगी। खराब हो जही ह, तेकर सेती सब ला जल्दी से फिनिश करत हन। नहीं तो एको दू दिन अउ पुरतिस नानू। अबे आज तक, आज बस म शायद पुरही, आज फिनिश हो जही लगत हे। त ये दे संगवारी हो, भाजी बन गे हवय, रोपा भाजी अउ दाल दोनों मिक्स करके बनाए हवय। अउ एती बर दे भात, अउ बने हे चिंटू बर दाल। चिंटू बर का, सब थोड़ा थोड़ा खा लिही। एती आलू ल छील के रखे, एकर चटनी पीसबो, अउ साथ में इमली के भी चटनी बने हवय। त संगवारी हो, अभी हमन आ गए हन ऊपर म, ऊपर के रूम ला साफ करे बर। हाँ, अउ बेडशीट वगैरह ला भी चेंज करबो, अउ झाड़ू वगैरह भी लगाबो, पोछा सब करबो। खिड़की ल भी खोल दो का? खोल दिया। हाँ, हमर साथ आहे चिंटू, चिंटू महाजन। तो चला, पहली झाड़ू पोछा लगा लेथन, ओकर बाद फिर आपस से मिलबो। त एदे संगवारी हो, बेडशीट ला चेंज कर डालेन, अउ झाड़ू पोछा भी लग गे पूरा, अउ बाहर ला भी एदे पोछ दिए हन, ओती पानी ल डाल दिए हन। त हो गे अब काम ऊपर के, बस सीढ़ी मन ला बहारे बर हे, त सीढ़ी मन ला बहारत बहारत नीचे उतरबो। अब दो फोटो ह थोड़ा से लूज हो गिस हे, त ओला खिला ठोक के ठोक दिए हवा। हाँ, ओ दे पहुना। ओ पहुना, भागत हे वो पहुना ओती ओती। तो देखा संगवारी, पूरा अंगना ल लीपत हे। तुहर मामी हे, अउ वो अम्मा ओती बर खुटियावत हे। त का चीज बर खुटियात हे, आप मन जानते हवा संगवारी हो, कल हरे महाशिवरात्रि, त महाशिवरात्रि के तैयारी चलत हे, है ना? त ये दे अम्मा कहत हे जल्दी जल्दी आहा कहिके। त दुरिहा वाले मन आज बस वस चढ़ के आहा कहत हे, अउ लकठा वाले मन कले पहुंच जाही। नहीं चिंटू, सुई नहीं लगा। ले बाबू। हाँ। चल, मेहंदी लगाही अब। ये दे मेहंदी। वो हाथ में दे। ये हाथ में, हाँ, ये दे मेहंदी। ये दे। अच्छा, बाबू, ऐसा कर। हाँ, नेल पालिश है। हाँ। अभी पोलियो अभियान चलत हे। त संगवारी हो, आप मन भी पोलियो अभियान चलत हे, त अपन अपन लइका ला पोलियो जरूर पिलावा हा। ऐसे। 0 से 5। हो गया चिंटू को ये। ये दे चिन्हा भी लगे हे। चिंटू मेहंदी लगवाही। चलो। त ये दे संगवारी हो, कल के पूजा के सब सामान आ गे हवय, अउ दोना पतरी भी खतम हो गे रहिसे, त ओहू लइस हवय। चिंटू ह पतरी, हाँ। अउ ये दे एहू डहर सब सामान मन हे। एम दही हवय, एहा दूध हे, अउ एहा साग भाजी। निकाल के दिखात हूँ। ये पूजा के सामान। ये दे पूजा के सामान पूरा। ये मुँह कपड़ा में रहेगा, कपड़ा है? चूल्हा, हाँ। आए का? पान है। पान। ये पान है, पूजा के सामान है, मतलब। कपड़ा है। एती बर अभी दीदी निकालत सब सामान ला। राशन सामान भी थोड़ा बहुत कुछ कुछ लाए हवे। यह कल के पूरा तैयारी है संगवारी हो, कल जाना रथे महाशिवरात्रि हरे, ओकर पूजा के लिए सब तैयारी हमन ह आज कर दिए हन। अउ आजे भस के टाइम रहिसे, कल तो सब पूजा उजा में बइठतेन, है ना, तेखर कारण आजे हमन ले लाए हन। ओदे दूध दही भी ले लाए हन खीर बनाए बर। ए, खीर बनाए बर दूध हे एमा, अउ हर दही हे खट्टा सब्जी बनाए बर। दोनों दही हे। दोनों दही हे। अउ खीर बर दूध लकल, मैं ह दूध हे कहत रहेंव ओतका टाइम। अउ एमा हे सब्जी कल बर। कइसे करके सब तैयारी हो गे हे। एमा पूजा वाला सामग्री हे। पूजा के सामान हे, कपड़ा हे, भगवान ये बइठारे बर। भगवान बइठारे बर कपड़ा, ओहर धूम होगा। ये सब ये संगवारी हो, यहाँ दे, यहाँ दे लइका मन अपने में बिधुन हे फेर, है ना। त ये देखा संगवारी हो, लइका मन के खेल। का खेल रे? का? कुकरा कुकरी खेल। अब वो सोटाही अब। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अउ अभी तक हमर चैनल ला जेन जेन मन सब्सक्राइब नइ करे हा, जल्दी से सब्सक्राइब कर लिहा अउ अपन मया दुलार अइसने बनाए रखिहा। अउ जो पूजा के वीडियो हेवय, वो कल आही। अउ ये वाले वीडियो मोर पास पहिली से रहिस हे, त मैं सोचे पहिली ये वाले डाल देथंव, ओकर बाद फिर पूजा वाले डालहूँ कहिके। त ये वाले वीडियो के भी मजा लेवा, आप मन एंजॉय करा। त वीडियो ला लास्ट तक देखिहा, स्किप मत करिहा, है ना। अउ संगवारी हो, ये वीडियो में हमन ह पूरा घर के साफ सफाई जतका भी करे हन, अउ लिपे उपे हन, अम्मा खुटियात जात रहिसे अउ मैं लिपत जात रहेंव, वो सब हवय। त वीडियो ला लाइक जरूर करिहा अउ कमेंट करके जरूर बताहा कि कइसे लगिस तेन ह। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।